जोहार, ओलग्गी, जमा कुँड़ुख़ बगर होरमारिन ओलगदन। निमा गे एंग्है कत्था मेंदरा लगी रई? ने ने रअदर? बस। जोहार, एंग्है कत्था मेंदरा लगी रई होरमर गे? ने ने रअदर ऑनलाइन? तेंगा जरा सा। जो घड़ी मंजकी रई, नोटिफिकेशन मल चिचका रहचकन। इन्ना जरा सा अत्रा हित्रा काना मन्ना करने नना पोल्ला लक्कन। चेरो हूँ नना पोल्ला लक्कन, बड़ा मल ख़क्खरा। ढेर माख़ा बरचका चिन। इन्ना हूँ इदिंग रई, तहें घोखचकन के मला जरा नन्ना रई, ती करने बरचकन केरकन निमा मुन्दभारे। तो लेकिन ती जमा अंड़सका होरमा कुँड़ुख़ बगारिन एन ओलगदन, मुजरा नन्दन। अक्कुन गूटी नू पंची कुमारी, प्रदीप उराँव, एन्ने लेखा अंड़सकादर। और निकिर कमेंट नना, प्रेमनी कुजूर, प्रेममनी कुजूर। जोहार सर, होरमारिन जोहार। इन्ना कत्था रई, नेला जे रई, नेला एन 8 बजे ती नन्तोन। ठीक रई? तो नेला गे लिए सपड़ारके दरा के मंगलवार उल्ला 8 बजे ती ननोन। अरा एरोन 8 बजे ती ए गाड़ी मना ओंगी 9:30 बजे गूटी। अरा 8 बजे मखले तो 8:30 बजे ती। हाँ, ठीक है। हाँ, 8:30 बजे ईद तलब। 8:30 बजे माख़ा ती, जे माख़ा चइल काला, आ गूटी नू ननोत नाम। ठीक है। नेला लगभग 30 गो मेन्ता ननोत। एन्ने लेखा। एन एरोत 30 मेन्ता मने एके डेटा मुंजरी। एकाद चाड़े मुंजरो, एन्ने लेखा भी ननोन। रितेश उराँव। तो नेला गे सपड़ारके दरा के नेला 8:30 बजे ती नाम ननोत, ओन घंटा मुन्द ती नाम ओरे ननोत। अरा जे गूटी मनो, जुक्की ती जुक्की 30 गो मेन्ता रओ, अरा अदी ती बग्गे हूँ नना ओंगदत, एरोत डेटा एबेगा एंग्है समझ रई। पंची कुमारी। मेन्ता ता नन्ता दे लक्कदन, इदन एरा एरा दी। ठीक रई। नन्ता निमा होरमर गे मनो कालो एन्ने लेखा, अक्कुन अंड़सकी मल रई। जोक उल्ला जोक जोक मेन्ते मेन्ते का लक्कदो। लेकिन ती इन्ना नेला बग्गे नन्तोन, मल मनो होले ननोत, एतवार उल्ला 100 क्वेश्चन गे लेखा नन्तोन नाम। एतवार गे। ठीक रई। एतवार गे रई बेड़ा मल ख़क्खरा लक्की रई, एन्ने लेखा ओक्कदरा। इजगु आ बग्गे डेटा मल्ला के ना बग्गे नना ओंगोन। ठीक रई। आधा घंटा लेखा एन्ने लेखा डेटा बछरी एंग्है सन। लेकिन ती नन्दत अन्ती। ओरे नन्दत इन्ना अन्ती। बस इदिन बग्गे नोटिफिकेशन चिअना रहचा कि नेला गे रई 8:30 बजे ती ननोत, जुक्की ती जुक्की 30 ठो मेन्ता, अरा डेटा एंग्है जे बग्गे रओ। डेटा मुंजरना गूटी या हनी 30 गो मेन्ता, एकाद चाड़े मुंजरो, अन्ने लेखा ननोत। ठीक है, बेड़ा रहचा, होले अदी ती बग्गे हूँ नना ओंगदत। लेकिन ती ढेर कत्था मंजा, इन्ना ता हुरमी ती मुन्द मेन्ता बरआ लक्की रई निमा मुन्दभारे। ठीक रई? पर्वतिया टटख़ी एका नन्ना रई तेंगा। पर्वतिया टटख़ा मुखी एका नन्ना रई तेंगा। निकिर तेंगा ओंगोर? पर्वतिया टटख़ा एबेगा मोख़ा लक्की रई। ऑप्शन रई क नन्तउ मल का नन्ना, ऑप्शन ख नन्तउ रओ नन्ना, ऑप्शन ग एड़ो, अरा घ एकाद हूँ मला। उर्मी ती मुन्द बरचकी रई पंची कुमारी गही 1 का B, Shiv Shankar B, Sushma Kumari B। ठीक रई। पर्वतिया टटखा मोखी, टटखा मोखी, पर्वतीय मोखना गे नलख ननी, पहें कादिन मोखा लक्की रई, आद टटखा मोखा लक्की रई। तो इदी गही उत्तरा मनो कालो नन्तउ रऊ नन्ना। ने नन्ता लक्की रई नलख, नलख जे नन्ता लक्की, टटखा नन्ता लक्की रई। इदा ख़ा काला लक्कदत कि हाँ, पर्वतीय मोखना गे नलख ननी, ते कादिन मोखना नलख ननी, टटखन मोखना गे नलख ननी। ख़ने इया नू नन्तउ जे रई आद, नन्तउ जे रई आद रई। तो इदी मनो कालो उत्तरा मनो कालो पहला गही ख। पर्वतीय टटखा मोखी। ठीक रई? तो पर्वतीय टटखा मोखी इया नू एका नन्तउ नन्ना रई, नन्तउ रऊ नन्ना। ठीक, कोड़ेन्ती। एकला कालोय, कालोय, राँची एकला कालोय, एका नन्ना गुनखी रई तेंगा। राँची एकला कालोय, एका नन्ना गुनखी रई तेंगा। इदी गही उत्तरा एन्देर काद बरआ लक्की रई, 2 का A पंची कुमारी, शिवशंकर 2 का B, Sushma कुमारी 2 का A। तो एन्देर मनो कालो, राँची एकला कालोय एका नन्ना गुनखी रई। ठीक रई। तो एरा ई नन्ना ता नलख मते नन्ना गही विशेषता जे तेंगा लक्की रई, एका नन्ना मना लक्की रई, एका नन्ना रई, काना गे नलख मना लक्की रई। अरा इदी संगे संगे रई राँची काना रई, अरा इया नू तिंका रई एकला कालोय, एकला गही कत्था मंजा केरा कि बेड़ा मंजा केरा। तो बेड़ा तेंगा रई इन्ना नेला, एन्नेल बेंजा एकला निकाले। ती मेना लक्कना, बेड़ा मेना लक्कना। तो इया नू एकाद मनो बेड़ा तेंगना गही कत्था मना लक्की रई, ख़ने ईद मनो कालो बेड़ा तिंगु नन्ना गुनखी। ठीक रई? नन्ना गही विशेषता तेंगा लक्की रई कि एन्देरा कालोय, ती एकला कालोय, आद एकला कालोय मेना लक्कदन। ती ईद मनो कालो बेड़ा तिंगु नन्ना गुनखी। अरे, इसन तो ऑप्शन मेंजकन दिम मला। अच्छा लगे अन्ती, नीम होरमत तेंगका चिचकर, राँची एकला कालोय, इदी गही उत्तरा मनो कालो बेड़ा तिंगु नन्ना गुनखी। ठीक रई? होरमर गही? तो पुना मेन्ता तरा कालोत नाम? चाली गही संगी बक तेंगा, एकाद रई, चाली गही संगी बक तेंगा। ऑप्शन क बली, ऑप्शन ख गोबारी, ऑप्शन ग एड़ो, ऑप्शन घ एकाद हूँ मल्ला। एकाद मनो तेंगा। चाली गही संगी बक तेंगा। ऑप्शन क बली, ऑप्शन ख गोबारी, ऑप्शन ग एड़ो, ऑप्शन घ एकाद हूँ मल्ला। निमा गे एथरा लक्की रई? निंगत लगी कि डेटा जरा सा जुक्की रई, मल एथरा लक्की रई होते। मला एथरो होले रेजोल्यूशन बढ़वा दे रई एरा। क्वालिटी, ठीक रई। तो क्वालिटी बढ़वे दे रई एरे, कम से कम 360p या ला अन्ने लेखा नू हूँ मना ओंगी। ठीक रई, एथरा लक्की रई, निकर गही उत्तर बरचकी रई। हुरमी ती मुन्द बरचकी रई सुषमा कुमारी 3 का B, Ritesh Oraon 3 का A, सोनियो कुजूर 3 का A, Amrita Toppo 3 का A, Shiv Shankar 3 का C, Pradeep 3 का ग, पंची कुमारी दिख रहा है सर, दिख रहा है, चलो बढ़िया रई। संदीप टोप्पो C। पूजा कुमारी 3 का B। चाली बली, चाली गुबारी। एन्दरा बनो। ई जे संगी बक रई, इय्या नू एड़ो दिम रई। बली हूँ रई, गुबारी हूँ रई। ठीक रई? तो इदी संगे जे रई चाली बली हूँ मनी, चाली गुबारी हूँ मनी। तो इदी संगे मंजा केरा दोनों एड़ो कत्था जे रई, A और B, Eid एड़ो जन मनो। तो इदी उत्तरा मनो कालो एड़ो, ग मनो कालो इदी उत्तरा। इदी उत्तरा मनो कालो ग, चाली बली मनी आ चाली गुबारी हूँ मनी। तो इदी उत्तरा मनो कालो ग, 3 का C, 3 का C या 3 का ग। ठीक रई? इदी उत्तरा। ने ने A Uttara चिचका रअनर आर गे हूँ सही रई, ने B Uttara चिचका रअनर आर गे हूँ सही रई, ने C Uttara चिच्चर आर गे हूँ सही रई। जमा निकर हूँ गलत मल्लर। ठीक रई? लगे अन्ती? इदी उत्तरा मनो कालो चाली बली गही संगी बक एन्देर मनो कालो, एड़ो। एड़ो मला, बली और गुबारे एड़ो दिम रई, हने एड़ो मंजकी रई। ठीक रई? लेगेन्ती पुना मेन्ता तरा कालोत। मनी गही बिड़दो बक तेंगा। मनी गही बिड़दो बक तेंगा। तरा ऑप्शन क फसियार, ऑप्शन ख केड़ा, ऑप्शन ग एड़ो, ऑप्शन घ एकाद हूँ मल्ला। एन्दरा मनो कालो? मनी गही, अरे ई मनी जे रई मानी लेखा मनी हिके, ठीक रई, मानी। तो इदी गही उत्तर एन्दरा मनो कालो, 3 का, मतलब 4 का ए, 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 ए। हाँ, ठीक रई। उर्मी ती मुन्द चिचकानर, पंछी कुमारी, संदीप टोप्पो, पूजा कुमारी, सोनिया कुजूर, प्रदीप उराँव, सुषमा कुमारी, ए, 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 हाँ। तो इदी गही उत्तर मनो कालो, मनी गही बिड़दो बक मनो कालो, फसियार। ने फसियार कछनखरनर, आर गही फसरना काना रई। ठीक रई? लेकिन बहुत बढ़िया। लेगेन्ती नाम अक्कुन पुना मेन्ता तरा कालोत। मनी गही बिड़दो बक फसियार। ठीक रई? बहुत बढ़िया। आस बाचका राचस, आस बाचका राचस नू एका परिया रई तेंगा। आस बाचका राचस नू एका परिया रई तेंगा। ऑप्शन क सुर्रा केरका परिया, ऑप्शन ख कोरचका राना परिया, ऑप्शन ग एड़ो, ऑप्शन घ एकाद हूँ मल्ला। ठीक रई? आस बरचका राचस नू एका परिया रई तेंगा। 5 का ए, 5 का ए। ईद एकासे मना लगी रे पूजा कुमारी, पंछी, इंडियन पाक रिलेशनशिप बी। एन्दरा मनो भैया तेंगा, एन तो बल्ला लक्कादन। फिर से बओन, आस बाचका राचस नू एका परिया रई तेंगा। आस, ऑप्शन क सुर्रा केरका परिया, ऑप्शन ख कोरचका राना परिया, ऑप्शन ग एड़ो, ऑप्शन घ एकाद हूँ मल्ला। ठीक है, इदी गही जे उत्तरा मनो, ईद मनो हनी एरा आस बाचका राचस। बाचकस तो मंजा केरा, बाचका राचस माने कत्था जे मंजा पुरचा केरा। ठीक रई? आस बाचका राचस ये बरचस, ये आस नहीं, बाचस, इन्ने लेखा कत्था बराना होले ती तो सुर्रा कत्था मनो कालो। पहें बादत नाम आस बरचका राचस, माने नलख जे रई आस गही पूरा लगी रई। ईद मनो कालो पुरचका केरका, पुरचका राना परिया। ठीक रई? मला, मला, मला। ईद एकासे कत्था बा, हनी, ईद राना परिया मा मनो, हनी, एन ऑप्शन दे गलत रई। पुरचका केरका परिया मनो। कत्था मंजा केरा, नलख मंजा केरा, मतलब। एन मनो कालो उत्तर केरका परिया मनो, मन्ना चाहिए। रानी, इसन उत्तरा दिम गलत रई। ते मनो कालो उत्तरा एकाद हूँ मल्ला। इदी गही उत्तरा मनो कालो घ एकाद हूँ मल्ला। ठीक रई? एन्देरगे आस बरचका राचस, एन्ने लेखा बाचकन मला राचस। ईद कत्था पास्ट टेंस मंजा केरा ईद। ठीक रई? ईद एन्ने लेखा बाना कि रास बाना, आस बरचका रास, यानी तो एन्ने लेखा मनो देखे, मतलब, आस बरचका राचस, अच्छा, आस बरचका राचस, मतलब, इदिन सही से, पुरचका राना परिया दिम मनो, ख सही रई। आस बरचका राचस। ठीक है। ठीक, ठीक, पुरचका राना परिया। ठीक है। ठीक है, सही, सही। इदी गही ख दिम मनो कालो, बी का ख। बी का ख। इदी गही उत्तर एन्दरा रई? बी का ख। 5 का ख। आस बरचका राचस। ठीक है। तो ईद मनो कालो हनी पूर्चका रअना परिया। पुना मेन्ता तरा कालोत। नीन गही बग्गे गनिया तेंगा। नीन गही बग्गे गनिया तेंगा। नीन गही बग्गे गनिया तेंगा। ऑप्शन क नाम, ऑप्शन ख नीन, ऑप्शन ग एड़ो, ऑप्शन घ एकाद हूँ मल्ला। ठीक रई। तो 6 गे हनी उत्तरा तेंगा निकिर हूँ। 6 गे उत्तरा B। हाँ, ठीक रई। नीन गही बग्गे हनी गनिया मनो नीन। नाम मला। नाम मला मना से, नाम तो कत्था मन्ने को ने मेना लक्कन आर कत्था रई। नीन, ई मला, ने बआ लक्कन आर नाम मंजा। और नीम मनो कालो, नीम मने तुम लोग। नाम मने हम लोग मनो कालो। ठीक है, तो ईद मनो कालो, नीन गही बग्गे गनिया मनो कालो, नीन। इदी उत्तरा मनो कालो, नीन। ठीक है, 6 का B। ठीक है, हुरमी ती मुन्ने चिकर पूजा कुमारी, संदीप टोप्पो, पंची कुमारी, आदित्य निशांत कुजूर, अमृता टोप्पो, रितेश उराँव, पवन उराँव, प्रदीप उराँव। बहुत बढ़िया। इदी उत्तरा मनो कालो नीन। नीन गही बग्गे गनिया मनो कालो नीन। ठीक है, चलो बहुत बढ़िया। पुना मेन्ता तरा कालोत। आद प्लस ईरियर, आद प्लस ईरियर नू एकाद मोहड़ा लटखो रई तेंगा। आद प्लस ईरियर नू एकाद मोहड़ा लटखो रई तेंगा। आद, ऑप्शन क रई आद, ऑप्शन ख रई ईयर, ऑप्शन ग रई एड़ो, ऑप्शन घ एकाद हूँ मल्ला। एन्दरा मनो उत्तरा 7 गही, आद प्लस ईरियर नू एकाद मोहड़ा लटखो रई, आद ईरियर। ठीक रई? एन्दरा मनो। ठीक रई? तो तेंगा अन्ती इया नू एकाद मोहड़ा लटखो मनो कालो। 7 का A, A, A। 7 का A। बारे मनी, मोहड़ा तरा मनी, अदी मनो कालो मोहड़ा लटखो। एन्ने लेखा कत्था नू जे आद जे रई, आद मोहड़ा तरा रई, आगू तरा रई, तो ईद मनो कालो मोहड़ा लटखो। ठीक रई? ठीक रई? मोहड़ा लटखो कत्था मना लगे त जे आगू तरा रओ आद मनो कालो। इदी मनो कालो। पहें एन्ने लेखा ईद मना मनी। ई जे सन्नी सन्नी कनो मनी, एन्ने लेखा। ठीक रई? आद ईरियर मनो, ईद मन्ना कना चे, हनी मुंजा लटखो नू मनो ईरियर। ठीक रई? आद ईरियर। अद ईरियर। ठीक रई? एन्ने लेखा मेन्ता मन्ना चे। पहें मेना लक्कनर मोहड़ा लटखो रई, तो मोहड़ा लटखो नू जे एकाद आगू मनो कालो, आदिम मनो कालो। तो इया जे रई मेन्ना, अइया नू आद मनो। पहें ईद जे रई, ईद मुंजा लटखो गे भी नमूद रई। ठीक, तो इदी लेखा उत्तरा जे रई, 7 गही A दिम मनो, क दिम मनो। ठीक, बहुत बढ़िया। तोड़न एवंदा बरन गे मनी तेंगा। तोड़न एवंदा बरन गे मनी तेंगा। ऑप्शन क ओन्द, ऑप्शन ख एंड़, अरा ऑप्शन ग पंचे, ऑप्शन घ अख। तो तेंगा तोड़न एवंदा बरन गे मनी। ठीक रई? तोड़ जे रई एवंदा बरन गे मनी, तो इया नू तेंगा तो हनी तोड़ एका एका बरन गे मनी। तोड़ नू मनी काली, ओन्टा मनी काली सरह तोड़, अरा ओन्टा मनी काली हरह तोड़। ठीक रई? स्वर व्यंजन, अरा स्वर वर्ण, अरा व्यंजन वर्ण। एन्ने लेखा कत्था मनी काली। 8 गही मनो कालो B। अक्कुन तिंका मला एन कि तोड़ एकाद मनी सरह अरा हरह। तो इदी मनो कालो, तो एन्ने एंड़ मंजा केरा, तो इदी मनो कालो एंड़, 8 गही ख। ख। हुरमी मुन्द नेखा उत्तरा बरचकी रई, हुरमी ती मुन्द उत्तरा बरचकी रई, आदित्य निशांत कुजूर, संदीप टोप्पो, पूजा कुमारी, सुषमा कुमारी, पंछी कुमारी, प्रदीप उराँव, अमृता टोप्पो, रमी, ठीक है, सरा और हरा, ठीक है। तो नेला नाम 8:30 बजे हकोत, ठीक है, मोधरा अमके और तेंगा चिआ लक्कादन, 8:30 बजे नाम हकरोत माखा बकी, ठीक है। अरा जे गुट्ठी तक मना ओंगो, आ गुट्ठी नाम ननोत दरा एरोत, ठीक है। नेला जरा बग्गे निमंत्रण ननोत। अरा टारगेट जे रई नाम मना ओंगोत, एतवार के दिन नना ओंगोत, 100 मेन्ता जे रई, 100 क्वेश्चन, आला एतवार के दिन नना ओंगोत। अधिक जिंदगी असरा मल्ला, ठीक रई। एतवार गे एरोत, अगर नीत मुन्द मनो होले ते तेंगोन निमन, ठीक रई। लेगेन ती फिलहाल तो नमा गे नेला जे रई 30 मेन्ता गही टारगेट रओ। ठीक है। तो तोड़न एवंदा बरन गे मनी, आद एंड़ बरन गे मनी। ठीक रई, कोड़े अन्ती। तो पुना मेन्ता तरा कालोत। ओन्टा टोंका नू पंडरू कुल्ला बुझुर नखरा दरा तेंगा। ओन्टा टोंका नू पंडरू कुल्ला बुझुर नखरा दरा तेंगा। ऑप्शन क छाता, ऑप्शन ख कुल्ला, ऑप्शन ग ओसा, ऑप्शन घ बैराख। ईद जे रई कि अहनी मेन्ता चिआ लक्कादन। एन सिलेबस नू रई का मला एन्ने लेखा कोई हन्नी मला। पहें जोक जोक रई एका एका बड़ा नू लेखा हूँ कत्था मेन्नर चिनर। ठीक रई। तो इदी लेखा नाम बा पोलदत कि ईद मला बरो। ठीक रई, एन्ने लेखा हूँ कत्था मला बअना रई। पहें बग्गे तो हनी बुझ बुझोवल मल्ला, ने 50-100 गो रई, तो अदिन हूँ एरकी रई लेके एकदम सोरठा अमके अम्बा गे। मनो ओंगी कि ओन्टा, ओन्द एड़ो गो हनी ओन्टा चिआ ओंगोनर। अन्ने लेखा दिम कत्था हिकदन। तो 9 गही ग तेंगेर ओसा। हाँ भैया, ओसा। नेखा नेखा सन दे मोख, नेखा सन बिच्चकी रई, नेख के एन बरोन मोखा गे। ठीक रई। अब मला होले एंगा सन तैके चिके भैया, एन मोखोन एंगा मोखा तुक्का लक्की रई, ओसा। ठीक है, बहुत दव कुना। तो ओन्टा टोंका नू पंडरू कुल्ला, ढेर बग्गे टोंका नू ढेर बग्गे पंडरू कुल्ला, होरमर चोखर मोखर, एंगर मला चिच्चर, ठीक रई, ओसा, ओसा, ओसा। होरमर गे दम दव कुना सही से उत्तरा बरचकी रई, रमी, आदित्य, पूजा, पंची, अमृता, शिव शंकर, संदीप, प्रेममणि, प्रदीप राव। ठीक, कोड़ेन ती। लेकिन अब पुना मेन्ता तरा कालोत, ओन्टा टोंका नू पंडरू कुल्ला बुझुर नखरा दरा तेंगा, इदी गही उत्तरा रई ओसा। ठीक रई? दव कुना पुना मेन्ता तरा। कैलस पुड्डा रादस, पुड्डा रादस नू एका पिंजका रई तेंगा। कैलस पुड्डा रादस नू एका पिंजका रई तेंगा। ऑप्शन क नामे पिंजका, ऑप्शन ख गहरा पिंजका, ऑप्शन ग गोठ पिंजका, ऑप्शन घ मनगुन पिंजका। ठीक रई, कैलस ही कत्था ने तेंगोर भैया, 10 का D, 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 D। मनगुन पिंजका ने तिंगकानर होरमी ती मुन्द नू। शिव शंकर, रिमी, आदित्य, पंची कुमारी, संदीप, प्रदीप, आदित्य, निशांत, कुजूर, कोड़े, कोड़े, कोड़े। ई सही कत्था रई, कैलस पुड्डा रादस। भई नेखा नामे कैलस, कैला रई, कैलस रादस। अमके खिसारा गे निंगन पुड्डा मल बआ लक्कादन, एन्ने कत्था बाचका रई, अन्ने लेखा कत्था तेंगा लक्कादन। तो ठीक रई, कत्था मंजा केरा, कैलस ही कत्था मंजा केरा, इदी गे नाम उत्तरा एरदत लगदत, और होरमर गही उत्तरा सही रई, ईद मनगुन पिंजका तली, एन्देरगे कि ईद जे रई मन नू रई, आद इथरी मला। ठीक है, नाम मनगुन एन्ने लेखा विशेषता जे रई, अन्ने लेखा कत्था बआ लक्कादत, ती मनो कालो का हनी मनगुन पिंजका। ठीक रई, दव कुना होरमर गही सही रई, इन्ना ता मेन्ता इदिम बग्गे रई, नेला फिर नाम हकरोत 1 बजे, नाम अखा कला 8:30 बजे माखा नाम हकरोत, अरा जे गुट्ठी मनो ओंगो आ बग्गे नाम ननोत। तो नेला सपारके दरा के बग्गे से बग्गे तन्ने नाम चिहुट ननोत, इन्ने लेखा बात खंदा कला दव कुना, बग्गे अमके जरा गुट्ठी गे, नीम दव कुना रओ, होले दव ती टूड़ोर बचोर हूँ, अरा ई तय रई कि दिसंबर नू 17 तारीख गही जे एग्जाम जे रई, रइंग जे रई, आद मनो आ, निश्चित रूप से आद मनो, लच्छन एदा लगी रई। इदे हनी चइल केरा, अन्ने लेखा आद मनो कालो, अब दौ कुना दौ। ठीक रई? लगे एकासे लग्गिया, कमेंट उठिन ननके होरमारिन दौ माखा, लगे नेला नाम ख़क्खरोत, आ गूटी होरमा ख़ंदरा अन्ती। दौ कुना से सपना उठेरा, और नाम नेला ख़क्खरोत। दौ माखा।